कहियो दिमाग में एहन बात सब अबै छल कि नहीं? देखियो आखिर में लोग के चाहना नहीं हो चली तेहन बात नहीं। हम आगे सरस्वती हाई स्कूल के फर्स्ट बॉय छे जी। अहाँ सब जानै छी जनकपुर वासी जे सरस्वती हाई स्कूल के फर्स्ट बॉय के की महत्व छे। जी। हमर मेडिकल पेशा मान मेडिकल पढ़े के रोजाई हमरा कहियो नहीं भेल। हमर बड़का भैया छथिन उनका से हमरा किनका एक रति हल्का डिफर भेल। उ कहलखिन जे बायोलॉजी लक तो पढ़। तो हमरा शुरू से बुझाय जे ई घाव ताव जे सफा करे छी ना तो तै प्रति हमरा किनका एक रति अच्छा नहीं लागे कि हम कोई डॉक्टर बनब फिर ई घाव ताव ई सफा करे पड़त। तै द्वारे हम इंजीनियरिंग के रोजाई हमरा इंजीनियर बने के बहुत बड़का सपना रहे। और ISC फर्स्ट ईयर में हमार बहुत मार्क्स रहे। सेकेंड ईयर में हम फुल राजनीति में लाई गेली तै के चलते हम सक्सेस नहीं कर सकली। लेकिन हमार साथी सब लगभग हमार 20-21 साथी इंजीनियर और लगभग 5 गो साथी हमार डॉक्टर। तो जते इंजीनियर साथी सब कोई आके कनाडा में, कोई आके जापान में, कोई अमेरिका में, कोई ये DE, कोई GM सबके काठमांडू में 4 तला 5 तला घर। तो कहियो काल तो ओकरा जाइ छलिए तो हमरो वाइफ के मन बुझाई छलिए शान शौकत जो कसके देखै छलिए तो इनका बुझाई छलिए। लेकिन हमरा सबके एहि लागी नहीं भेल जे हम सब प्रसंग में चाहे संगत में मान लू सरोज बाबू से हमरा सबके संगत तो नहीं भेल, BPO से संगत नहीं भेल। लेकिन ये हमरा सबके नेता महीना निधि रहथिन तो उनकर आदर्श उनकर व्यवहार लीला कोइराला जी जे जाने छी जे 500 बीघा सरोज प्रसाद कोइराला के जगह रहे सब कार्यकर्ता के बेच के खिया दिल के 30 वर्ष के पंचायत काल में। जते चाहे विमल जी चाहे राम स्वरूप जी चाहे ब्रिखेश जी ये सब उनका सबके कष्ट देखिए तो हमरा बुझाय जे अब हम सब अही में लाई गेली तो दोसर के की है न है तै के प्रति बहुत लालसा चाहे आक्रोश चाहे तेहन तो अखन तो हमरा बेसी लालसा जे अरबपति भ जाए तो ई भ जाए तो ऊ भ जाए। हम अपना जीवन से बहुत संतुष्ट छी। भगवान की कृपा से हमर दुनू बेटा आकाश और विकास जे सत्य साई में वैसे पढ़ल के वो टाइम में हम बहुत लोग के बुढ़ा नीलकंठ में एडमिशन करवा दिलिए।